संगवारी मन ला नमस्कार, जय जोहार। मैं आप मन के संगवारी शर्मा जी छत्तीसगढ़िया। अउ संगवारी हो, अभी ये तीजा तिहार आ गे, अउ तीजा तिहार में आप मन देखत होहू, ए दरी सरकार हा वह दाई बहिनी मन ला सब अपन अपन तीजा जाए बर मना करे हे कहाथे, गांव गांव म हांका परत कहाथे। काबर? काबर कि भैया कोरोना बीमारी हे, विश्व वाला बीमारी हे, वैश्विक बीमारी, तेकर सेती आप अपन घर में रहा अउ तीजा ल अपन ससुराने म मनाव कहाथे रे दादा। अउ भट्ठी म पेल के भीड़ लगे हे, ओकर बर नइ हे दादा हो, काबर ओमा ले पैसा आथे। त साल भर म एके दिन तो आथे रे दादा, अपन घर जाए के, सुख दुख गोठियाए के, मइके म कहीं कुछु रोटी पीठा बनाए के, अउ हकरा के दूसर मन घर जाए के अउ खाए के। त संगवारी हो, हम ये बताथन कि तीजा तिहार ह अभी सरकार ह सुने म आवत हे कि भैया वो हांका परवा दे हे कि आप मन ला अपन घर में ही मनाना हे, मतलब ससुरार में ही मनाना हे, मइके नहीं जाना हे, ऐसे टाइप से बात आवत हे। अउ मैं एक ठन व्हाट्सएप म पढ़े, एक झन भाई अच्छा कविता लिखे हे, मोला लगिस अच्छा हे, तब एला गा देना चाहिए। कोन लिखे हे ये तो मैं परिचित नहीं हूँ, लेकिन बहुत अच्छा लगिस, त अपन छत्तीसगढ़िया स्टाइल में बोल के आप मन ला सुनावत हूँ। गांव में मुनादी होगे, ना कोई ल आना हे, ना कोई ल जाना हे, तीजा ल ससुरारे म मनाना हे। सुनिस जब ले घरवाली ह मुहूं ल फुलावत हे, अउ सुबेरे ले बिहनिया बिहनिया चाय के जगह म नीम के काढ़ा ल पियावत हे। तीजा तिहार आवत हे, सब्जी के सवाद बदल गे, अउ थारी म जरे रोटी ह आवत हे। गृह लक्ष्मी के रूप ला छोड़ के काली के रूप देखावत हे। तीजा तिहार आवत हे, दारू भट्ठी ह खुले हे कब के, कतको आवत अउ कतको जावत हे। अउ महतारी बहिनी मन के जाए बर सरकार ह नियम ला बनावत हे। तीजा तिहार आवत हे। अंगना में अपन अपन घर के सब बइठ के महिला मन पलान बनावत हे। सब एक दिन अउ दू दिन घर के चौका ल अपन अपन पति ल थम्हावत हे। तीजा तिहार आवत हे। त संगवारी हो, ये तीजा तिहार आवत हे, अउ आप मन ला कइसे लगिस? बने लागिस होही त कहीं कमेंट करके बताहू। मोला बने लगिस त मैं आप मन ला गा के सुना देंव, पढ़ के सुना देंव, रट के सुना देंव। त अभी बर नमस्कार, जय जोहार, अउ मिलबो कहीं नवा तिहार, कहीं नवा वीडियो के साथ। राम राम।